जोहार, नमस्कार, जोहार जोहार सबके झारखंडिया नहीं राउरकेला जोहार। जमा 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 जमा। आज हम शूटिंग में आए जते भाई दादा गांव घर कर कुटुंब बिरादरी सब आही। अरे अभी लेके पानी में हमें बाइक में आही देखा। हिने हमर हीरो मना है, हिने हमर मंगल बाबू आहे, मंगल रॉक बाबू। हाँ, और हुने हमर और हिने हमर डायरेक्टर और सिंगर जी आहे। कुछ कहबै ज़्यादा में जोहार। अनल का नाम केसन म्यूजिक प्रोडक्शन, तो ओकर में जल्दी से जल्दी आ जाए और उरे देखब और पसंद आई तो फिर से और हमरे के लाइक कर। धन्यवाद धन्यवाद जोहार ज़्यादा में जाके दिखाई दे। हिने हमर ग्रुप में है, बताओ। हाय, शूटिंग आगे किसन लागत है? आई शूटिंग में आ गई था। ला हिने तनिक में जो हाय कर हाय। मोर नाम में जोई के कह देगे, मोर नाम में जोई के रहल गंजो मार दमू। तो आज बहुत जबरदस्त पानी होथे, देखा था तोहरे के बहुत जबरदस्त पानी होथे और शूट करत ही हमें। हां ठीक ले। चले हमर हिने एखन छोड़ा ग्रुप बटे आई गेलम है, सब से मिलाबो। ये हमारा लेडी स्टार हमार हीरा बाबू। नमस्कार, मैं Shiv Narayan Singh, SN music production YouTube channel का ऑनर है को। आज हमरिंग के शूटिंग चले लगी है और कुछ शूटिंग बाकी है। और रोरे मन के गुजारिश करीला हमारे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करो और यह लेके प्यार देते रहो, बहुत सारा प्यार देते हैं सेकर, लेकिन बहुत बहुत धन्यवाद रोरे मन के। अच्छा, रोर चैनल में तो का का गाना छुटेल रोर चैनल में? मोर चैनल में देखो ठेठ नागपुरी, आधुनिक नागपुरी, एखन फिलहाल में एखन चले लायक है कुड़ुक गाना, माने सभे प्रकार के रोर चैनल में गाना चैनल में छुटेले भेटाई। अच्छा, देखेले मिली रोरे मन के। ताले कि मोर दर्शक देखे चाहे कि का का छुटी तो जानबे नहीं। हाँ। तो का का छुटेल वह बात तो देखो इनक चैनल में सादरी होलक, ठेठ होलक, कुड़ुक होलक, सभे तरह कर गाना छुटेला। तो जाए कि जल्दी से सब्सक्राइब करू NS music SN music production, SN music production के यूट्यूब चैनल के रोरे मन जाओ और सब्सक्राइब करो और बहुत ज़्यादा मात्रा में लाइक करो। चलो मैं तो रोरे के शूटिंग कर कुछ डेमो देखामू, फिलहाल लगिन एखन ब्रेक चाहम। बहुत जोरदार फिलहाल देखा हमने डांस चलत कहीं तो नहीं करिया चलत है फिलहाल। और कैमरा चाहिए, जय धर्म। आज हमर आदि धर्म कुड़ुक भजन कर एक वीडियो शूट हो गया, जेकर में राज जी हमें के बहुत बहुत से बहुत ज़्यादा साथ दे हैं, शानदार फुटेज मन ले जाए। और हमारे बीच में आज हीरोइन आहे सुनीता लकड़ा, देखा थी। जय धर्मी सबके। आज हमें शूटिंग लगिन आए रही, रेमन के बेस लागी तो वीडियो के लाइक करवा। हमर शूटिंग सिराय गेलक और हीरोइन जी यहाँ पूरा बैठन के और हमर हीरो जानबे करत इकर वीडियो देख चुकली रोर मनक बीच में दो चार ठो छुटलक भी कादा। हाँ छूट यह ग्रुप है तो इन ग्रुप का नाम भी यह है SN music production. तो काफ़ी अच्छा है, लिटिल ग्रुप है, अभी तो उभरता हुआ कलाकार। जो कि निकलत हैं। तो मोर बर से है गुजारिश है कि मोके जैसन सपोर्ट कर ले रे मन, पहले कि मन के सपोर्ट करूँ, बहुत से बहुत ज़्यादा प्यार दो, बहुत से बहुत ज़्यादा मात्रा में मन के सपोर्ट करूँ। हाँ, ये मन के भी सपोर्ट कर जरूरत है, तो ये मन के सपोर्ट कर दो कटिक लाइक शेयर सब्सक्राइब करके आगे बढ़ाओ कटिक, उनका वीडियो मन में साथ दो। तो SN music production में इनक वीडियो छुटेला, तो इनक एक स्पेशल चैनल है जो कि उनक चैनल में कुड़ुक होलक, ठेठ होलक, आधुनिक सब टाइप का गाना छूटत है रोर मनक लागिन। तो ज़रूर से ज़रूर जाके एक बार देख लो, रोरे के बहुत अच्छा लगी। आगे हमार प्रोड्यूसर जी बतावें जो कि हमार SN music production कर यह प्रोड्यूसर है लागे। जोहार, जय धराम, नमस्कार। आज तोरे मन कर प्यार कर दुलार कर वजह से और हमें शूटिंग करे के लिए रही, लगभग शूटिंग कंप्लीट हो चुके। और रोरे मन के गुजारिश करीला जो कि हमार ये जो YouTube channel SN music production YouTube channel के कर डिस्क्रिप्शन में जा हमार पहला एल्बम चांद कर टुकड़ा, ओकर बाद हंस दिले रे सुंदर गोरिया, ओकर बाद नवा नवा भेंट भेले हमर अहें सुनीता जी, एकर में शानदार एक्टिंग भी कई रहे। ओकर साथ साथ आज हमार शूटिंग कंप्लीट होला जेकर में कुड़ुक भजन एक है, जेकर गायिका उधर खड़ा है मधुस्मिता जी, और शानदार पिक बहुत अच्छा गाना है, बहुत अच्छा गाना है भी। रोरे मन के बहुत जल्द फिलहाल में सुनने के लिए भेटाई, वीडियो देखे ले मिली। तो सुनीता जी बात कहूँ मैं बारिश के सीजन में भी छुआ मना लाए, सब अच्छा से शूटिंग अच्छा से कंप्लीट हो गया। और फोकस आज के लास्ट रहे शूटिंग, तो अच्छा लगलक। और छुआ मन खुश खुश में आए, जितना भी दुख तकलीफ रहे खुशी लगलक जे कि आज के वीडियो कंप्लीट होला। सेकर लगिन आज के इतने रहलक गुड बटन। जय धर्म, जोहार।